गिह ऐं तेल जे अघनि में वाध ॾिसण में आई आहे, जंहिंसां घरेलू वापेदारनि ते वधीक भार पवंदो, जंहिं जे करे अवाम जा मथे ते हथ अची विया आहिनि। महांगाई खां परेशान अवाम ते हिकु ॿियो भार विधो वियो आहे। खाधे पीते जी शयुनि जे अघनि में वाध थी वई आहे। ज़रियनि मूजिबि पहिरें दर्जे जो गिह ऐं तेल 10 रुपया वाध सां 582 रुपया फी किलो ऐं लीटर ताईं पहुची वियो आहे, जॾहिं त ॿिए दर्जे जो गिह ऐं तेल 540 रुपया किलो ऐं लीटर विकिरो थी रहियो आहे। खंड जे अघ में बि 2 रुपया वाध थी आहे, जंहिं खां पोइ इहा 179 रुपया फी किलो ताईं पहुची वई आहे। अवाम वधंदड़ महांगाई खां सख़्त परेशान आहिनि। अवाम जो चवणु आहे त वरी खाधे पीते जी शयुनि ऐं गिह जे अघनि में वाध करण सबबि असां परेशानी में मुब्तला थी विया आहियूं। हाणे त हिकु वेले जी मानी खाइण बि ॾुखी थी वई आहे। अवाम मुतालबो कयो त हुकुमरान अवाम जो एहसास कंदे आम वाइपे जी शयुनि में घटिताई आणनि, जीअं अवाम बहितर तरीक़े सां ज़िंदगी गुज़ारे सघे। असां हिकु भेरो ॿीहर ॿुधाईंदासीं, गिह ऐं तेल जे अघनि में वाध ॾिसण में आई आहे। पहिरें दर्जे जे गिह ऐं तेल में 10 रुपया वाध, जॾहिं त ॿिए दर्जे जे गिह ऐं तेल में 540 रुपया ताईं फी किलो विकिरो थी रहियो आहे।